यावा परदेश गइल बड़े कहां तो गाजियाबाद गइले, नोएडा चल गइले, दिल्ली गइले, गुड़गांव गइले, चंडीगढ़ गइले। ओकरा बाद कहते के राजा जी बियाह भइला के बाद तू काहे हमरे के घरे छोड़ले बड़े? कहते बबलू भैया कि गवना करा के तू भैया बहरा गई बड़े ते देवरे जोर बिना काथा के प्रसादी बाट दे हेबे बाट दो कि गवना करा के तू तो अरे कोइलो बहरवा ये पिया देवरा का करता तनी पूछी सब है का करता तनी जोर से जना तरी जय श्री राम जोड़ से बोलनी हनु वही तरी पूछे बाकी का करता तने दम बा जी सब हम बता दे नहीं पूछब सब तू मन के बात कि ममता जवानी अभिया छोटा का देवाना कि कोच कोच मारत बाड़ुआ ये पियर भरा ये हमारे गुरुजी गावस कि दिहले दरदिया करी हो ननद तोहरे भैया दिहले दरदिया करी हो दिहले दरदिया करी हो ननद तोहरे भैया आई हो दादा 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 तोहरे भैया ई कार्यक्रम भाई हमार दो चार गो तो भाई हमारे जीवन में सबसे बड़ भाई हो लेकिन जेकर के दिल से मानी तो हमारे परिवार के सदस्य बन जाला। हमारा आकाश सिंह जी संगीत प्रेमी भी आई प्रोग्राम रोला सबके काल अगर देखे के होई परसों से तो बिहार दंगल चैनल पर देख ले सब। सरस्वती जी के कृपा है माई कृपा बनाओ जे चैनल इहे सब प्रोग्राम चढ़त रहे तो लाखों करोड़ों में व्यूअर कर हो जाए सब्सक्राइबर हो जाए। आकाश भैया से बात ले बानी ये भौजी अरे आई होता तब तो हो रे भैया आई होता तब तो हो रे भैया आई होता अरे दिहले दरदिया कोनी हो ननद तोहरे भैया ममता जवानी अभिया देवर लक्ष्मण जीवन में बहुत भइले बाकी बिगड़ी केहू केहू होला। सही बात भौजी।